मिक्सिंग बाय सिद्धू तिवारी। पजरी में गाँव के बहरी में मारेला रहरी में, गाँव के बहरी में मारेला रहरी में। हमर यारबा पगलाइल बा, खाली लेबे खातिर मौगाइल बा। बड़ी जोशियावे हमके बोलावे, कहेला जुना पजरी में गाँव के बहरी में मारेला रहरी में, गाँव के बहरी में मारेला रहरी में। डीजे आलोक गरबा। जाइले ना जब मिले जलाऊ बड़ी खिसियाई, बाद में मिले जाई तो हम पे खूबे चिल्लाई। जाइले ना जब मिले जलाऊ बड़ी खिसियाई, बाद में मिले जाई तो मन सना के चुमा चाटी करेला सगरी में। गाँव के बहरी में मारेला रहरी में, गाँव के बहरी में मारेला रहरी में। डीजे आलोक गरबा। संजीवनी रिकॉर्डिंग स्टूडियो भोरे। हमरे पापा गली रहेला, सिद्धू तिवारी अमित से हमारा बारे में कहेला, हमारा बारे में कहेला। संदीप राज यारबा हमरे पापा गली रहेला, सिद्धू तिवारी अमित से हमारा बारे में कहेला। भूमिया सुता के ओढ़नी बिछा के टंगरी फसाई देला टंगरी में। गाँव के बहरी में मारेला रहरी में, गाँव के बहरी में मारेला रहरी में। हमर यारबा पगलाइल बा, खाली लेबे खातिर मौगाइल बा। बड़ी जोशियावे हमके बोलावे, कहेला जुना पजरी में गाँव के बहरी में मारे